एगो बात करी खिसियाई ना का कह कनी हमरा के तनी एक बार झुलवा पे चढ़ा देबो हम एको बार नहीं अच्छा ठीक बा अब तो बड़ी टिकट महंगा क देले बसन पहले सस्ती के जमाना रहे 8 आना लागत रहे जगत रही जत तो से काजी एक बार घुमा दे हमरा के हम तो ये फिर में जाता नहीं कनिया राम कुमार के होटल पर ढेर दिन छोला जिलेबी खाइल हो हमरा हो गइल बा अब जान तो भर पेट आज खा जाना तनी जब हमर बियाह शादी ना भइरन तो हम सोचत रही कि हमर सास कैसन मिली हम कैसन ना मिली हम लेकिन वो छोटकी के आइला के बाद रौरो मती खेती बदल गइल ना आ देखा देखी ना बदलबू तो जुग के साथे तो आदमी पिछु आइले रह जाए आदमी जब जैसन तब तैसन बदले के सास माना करेनी कि नइखे जाए के रौवा कत जल्दी जल्दी तैयार होकर जा चला जा मेला घुमौले आई बदले के तो तारो के बेरी बदल गई रही तबे तो जग देखावे के गवने आलू तो ले गई रही वो तो बढ़िया बटल ही बा मम्मी जी लेकिन फिर भी मेला एगो मेले ना होखेला। हाँ चला जा घुमा ले आई भर भरा चूड़ी पेन हम मेले में तन की सस्ता मिले लगे हमरा देखे से मेला में किसिम किसिम के गिरल दी हो गुड़वा दी हां तन के हेनिया एड़िया रंग है निक से हां आ कनी है ना दुल्हीन हां बोली कि झोरा ले ली हम माला जिलेबी लेबे के होई त झोरे में नुआई चिमका चिमकी फाट फूट जाई मेला में के ठीक बा ठीक बा छोटकी ना ली उ त कहत है कि परस से लटका के जेम औरस परस हमरा त डर लागत है चाई घुमेला सन कनी की देवर जी के संभाल लेही न त जनबे करी ना कि बबुआ के पापा ले ज्यादा चढ़े न देवर जी आबा उ का करेसन बक बकात रहेसन और का करेसन का हम जाता नहीं त हमरा के मना कर देसन तो लोग के जानता नहीं के मना कर दे अब तू लोग अपना राजा जी के कैसे मनाए बुझे जाना जा हमार त बना बाहर हम का मनाई बा ना मनाई रौवा पटल ही बानी आ रौवा जाई त कुछ ना बोलब वहां के का कही हो खाली पैसा के चलते हाथ सकेत लागत लेकिन तब माने 700-800 में हो जाई मेला हो कनिया हां जी का जिलेबी खिया दे समोसा खिया दे आयो घरे का अंडा खिया दे आ देखो ना कितना खेला करी रामजी बाबू बिया गोइठा ले गोइला कहते के दीदी 600 रुपया दे आज ले ना देलस दशहरा के मेला रहला दे दी त का बढ़िया काम अपन पतवन के देखती ना हो एकदम में हमरा के मुंह ले भी मेरा भैया दिले बना जो रक्षा बंधन होला तो पैसा बा 700 हमरा के ले ले हाँ तो तब कह के दब दिया के हमनी के रही जगह ने दोगे सास के अपना नैहर के बाबू आइन तब 10 रुपया दिन तब सास के देत रहे तू लोग तो दबा के ध लेवे लू जा अब बाक जैसन कोनो बात नहीं है नहीं अब के जुग बदल नु गोइल बा हो अपन नैहर के सामान चिन्हत जा हमनी के नाही मत रहे दादा मतलब कब खिचड़ी ती जावे त हम दबा के रखी ना मम्मी जी रोवे बताई सब कुछ त रोवे आगे उझिल दी ना ई राखी बन्हाई रहल हटे तम की परी भैया साड़ी उड़ी ना लिए रह तो वे 700 रुपया देले रहन अब बताओ हम कानो कान जानत नहीं खी है बात की तो का करब अब एगो माइक रही त माइक में कहती हम भैया 700 देले बना 700 देले बना तब ना जी आ का जन हो भैया तार 700 देलन कि 7 आना देलन आजकल पैसा आदमी नैहर ससुर के कैसे कैसे का से का होता बढ़ा चढ़ा के आदमी कौन चीज कहता देख ल जे टोला में नैहर ले गोइल त ए जे रुपया ले पाइल बना के आइल हजार कलिसन दोनों गोतनी त घुटा घुटी हो जा छोड़ ठीक रंगाइल बा हां ठीक बा चल अति झट तैयार हो जा तनी मंग पहन के जाई तनी देख मंग टीका हार नथी पहन ल अलग पर्स ले ले तनी पुरान हो गइल बानी मंग अरे गांव में के कुल लौके सन त कैसन कसै पतहिया के लेके आई रही तन की हाथ शंकर मेहंदी छाला कुल लगा ल कि सही मेला बाजार जाइला ना नहर पर जाई है उम्मीद बा नतिया हम रही कि हमर ओठ पके लाली ना छुटत रहे अब ना उम्मीद गिर गेल त ना खे करत जाके पता चली कि पैसे भूला गई तो कहता ना मम्मी जी ले मांगो माई उनको आजकल हाथ सकेत बा बाकी पैसा सब यही में का जाने काने मम्मी जी रहनी कि अभी तक ले आईनी ना आ का उतार चितार भइल बौसन हमारा इहे नइखे बुझात हां ए घरी जुग जमाना बारे मेला बाजार घूमे लायक हां जुग जमाना काहे नहीं के बुझाता कि तोहनी ऐसा आदमी मेला कुमार काच बानी जा बियाह शादी हो गेल अब हमनी के पूछी जाइबो करब अरे सुनु कुमार काच के घरी नइखे भाइलू ए घरी ज्यादा जतना टिकाइल बैसनु ओ तने कुल भीड़ लगइले बैसन हमनी के नहीं जा देखत का तना रहुआ हला करी ना एगो त मम्मी जी कहि से लिया ना जाली मम्मी जी के का कही मानल बड़ी तरह खिसिया जतानी एगो बात अच्छा ई बताओ हमरा के कि माई के बात मनबे कि हमार बा रहू माना वो आगिर वो घर परिवार के ना है उनकर बात ना मानल जाई आखिर पखिर करत तड़ू काहे हमरा के बासी में मनबू आ माई के टटका में मनबू आज आगे के घर बाड़ी तो का करी हम काहे मरद जौन बात कहत त पेपर ना घूमबे त ना होई दीदी ओदी सब कोई नो जाता कोनो अकेले जाता नहीं
हाँ तो जो तोरो दी, शौक 500 लागल बा कि रुपया तनी हो। हम हमारे भी 5 गो फूटी कौड़ी नहीं खे 500 रुपया ढेर कह देले। अजी साल भर में एक खाली देबाई कि बताबो रवा कैसे कैसे करत रही ना। हाँ तो साल भर में एक खाली जगह पे नु दिहल जाला कि कहताहू माने घुर गनौर में दे दिहल जाला। नैहर कहते जाए के तो वैसे ही कहते कि ओइजा का करे जेबे। अब मेला हो जाता नहीं छन भर खाती आई के बा तो फिर वो मुंह फुलैले बानी बुझाता। मुंह फुलाई ना हम कौन काम बारे कौन काम बुए घरी जुग जमाना बुए मेला बाजार घूमे लायक हां मेला बाजार में तो जौन 5-5 को दोस्तन के साथे जाई ना पिए दरुइया तो उ कुल ठीक रहेला। हाँ, उ ठीक ह। देवी देवता तर आदमी जाता तो उ खराब देवी बा। देवता घर हूँ मुड़ी पटक देवे देवी माई के नु तो खुश हो जी हन तो हनी ऐसा आदमी तो देख के कुल देवी देवता भाग जी हन। कार वे तू करी ना जो जौन तेरा मन कर देते उन कर। मम्मी जी ले पूछली माई तो खूब हो गइल बिया माई। चल चल चली चल जा निकल जा चप्पल के नहीं बा उ घरा में रह। काहे रे छेली तीन 500 रुपया तोरे के खोजत रहनी हूँ दे अच्छा ये बताओ कि कौन जरूर भाड़ा भखले भाई ए रे त काहे करर कइले बा जतरा पर जाता नहीं जतवा माने भाड़ा नहीं सुन भखले कि सब के उतारे ले जाता ई सब कहता नहीं कि न जा। एकरा का घर के बैठ एकर बाप के पहले घुमाई ना देलन हमरा के अब उम्र हमर भइल तनी घूमे फिराए के आ पतन के घुमाए हां तो हम बापे के अपना लइका हनी बात बुझाता नु। चल भाषण ना ढिल चला चली तोरा काहे की जे कहत आ जो बहेगा बांध खाती कतबा हमरा कैसे कैसे रहुआ बोली ना बुझला की मन भाग जाई मौगी तोरा के मरदा के मौगी भागत है अरे असल के मेहरानू के का जानल बारे हां शासन में ढेर भागे के रही नु तो भागो रहती पहले ही अब का भागो अभियो भाग मम्मी जी जेबू। मुंह खोलवावत रहन एथी पहनला का पहन काजर कइलू हु तो आप कह दे का कहले बानी हम काजर जर कला आथी कला मेहंदी छला पहनला अब बाकी छोड़ी ना अब छोड़ झंझन अब पहला खान पहनले बानी सब पेनला सब पेनला जाताड़ू जयमाल पे का दिक्कत बा ए नाती तू का जानब ना हम का तू जानी का जानब हो ना भेड़ का जानी पूरा के मर हां ना बाप जानल ना बेटा जानल ना तू ही आदि के सवाद जानो चलो चली मम्मी इनके जी फेरा में रखू फेरा ना। में रहन को का बना देन देखो जाता नहीं कितना करे जो दियो हाँ, जो तब बाद में हमारे से मिली है पूछी है क्या करबे हाथ लगा देबे तनी के मेरा पतो के तो जान जाइए दे 500 रुपया चीचा अरे काहे बिगड़ले वैसे हमारा बुझात नहीं है काहे ते बिगड़ले वैसे अब तोरे के की बिगड़ ले बे हां तो कि मेला बाजार देव दुर्गा जी के दर्शन कर देते लुगा चढ़ा देते जा तब बिगाड़ता नहीं हम दे 500 रुपया 5 गो रुपया नहीं खे ना देबे ना ना देबे नहीं खे ना देबो सन ना देम जा तोनी के मालिक का बा नहीं खे हमन के मलकाओ काल 4 रुपया चतनी हम 4 रुपया चाहे गेहूं बेच 1 रुपया ना मिली आई बुढ़िया सब लौकैले बिया ना तई मेहरानू हमारे से भागतिया जाती है एक वाली कहला ये कहां जीत पाऊंगा चली चला हमर सौ रह गई कुछ तैयार हो गल बन जा हमरा ही में लेट हो जाला पता नहीं कैसे चल तनी जल्दी जल्दी पहन लही दीदी तैयार होगी नी का लगा कि हो गई है आ गोर रंग तनी आवा तनी हो का नहीं आवा हम तैयार हो गई बस पहला पहन के आवा तनी आज क्या है नवरसरी है बर्थडे है बाक जी कहा तरह टाइम झाम लगल गई जातन मेला घूमे मेला घूमे के कहला मम्मी जी कहीं कौड़ी के कही मम्मी जी कहली मेला घूमे खातिर हाँ मेला घूमे वाला जमाना बा ई का कहतन जी बॉम्बे है दिल्ली लड़की है भाई के मेहरारू न जाने से मेला घूमे अच्छा मैं लड़की फई की मेहरारू से मेला चलता और आदमी से मेला लिखे चलता अच्छा आदमी से चला तो जरूरत चल इरा का माना कइल बनी हमारा लिखे जाए के ना तारा जाए के भाई तुम खोला पहनाई तो नहीं कि पहनाई मेला जाए खातिर हम ना पहिराई अच्छा पहनाई पहले पहनाई मेला लिखे जाए के ठीक न अच्छा पहनाई रे बहुत जाने नहीं एक दिन तो लिया नहीं के जाए के मम्मी जी लिया तनी अरे हे जी कोशिश में बाई की पहिरा दी तारा के कोनो साल लेट करती ना और जान से कि नहीं पहनी तो जाए नहीं ओकरा के लेट हो जाए तो जाए नहीं कहीं लिखे जाए के तो कहतो लेट कर तारी के हम करत ना अरे राउरा तो बुझा जनत नहीं के लगाए के कहां से लगाओ तनी कहां अरे तुम पायल पहिरे ले बनी को सोनार हई सोनार नहीं की तो है जी देखी हां यही से कहती कि सीखी अक्का ए कने वना जीबू का हो रात हो जी तब जेबू बस मम्मी दीदी जी हो गई खाली पहले ए बाबू जी लिट्टी चोखा आटा मार के रख देले बनी लिट्टी चोखा लगा ले रउआ देवर जी आ पापा जी मिल के कौना दुख है कवना दुख है हां लिट्टी चोखा आई काहे अरे मेहरारू चौवा हो जाए आवे में तनी रात बिरात हो जाए त खाना थाकला हर आदमी है त हाँ जी
लिट्टी चोखा लगा ले भंडा आलू कुल धो धा के रख देले मैंने तो मैंने सब जनी मेला जाता है साथ में। हां सब मेहरारू जाते आज मेहरारू पार्टी के अथवा खाना बहुत- खाने हां बड़ी नीक लागत है बहुत खुश बाड़ू जाए। तो काहे खुश रह के सास वैसन मिलल बड़ी हमनी के हाँ, घुमाए अच्छा घुमाए अच्छा अच्छा माई कहल है हाँ। उहे चढ़ा के रखल दिया। अच्छा बुढ़िया बिगाड़ के रखती है घर के ना। ए मझिलो मतलब मम्मी जी हमनी के लिए आया तनी तो चढ़ा के रखले हई। आई जाता ना न बुला कन बुला बानू कुल खोल के घरे धर जाई के नहीं थी। हां उठा कहां उठा? उठा अरे नहीं खे जय जाके श्री अरे मेहरा मेला का सुनलू। मेला ए, घूमे वाला मम्मी जमाना जी। नहीं थे। मम्मी जी का हो? ऐसा पुत्र के अपन देखी ए भौजी लफुआ तना घुमत औसन नु। अच्छा वाली ना बेटा आना वाला। गाना पहले बोल नु। पहिरले ओढ़ल आदमी देखे ना मेला बाजार में बात मानो हाँ, मेला बाजार हो कोनो उजा कलेवा पनी खुए जात। है देखा तनी है देखा तनी कहा तनी लेके जाके मझलो कहां आओ तनी दीदी। आ जल्दी आवा ऐसे ले कैसे एथु लेखा चल तो कहां मेला देख मेला जाते हैं तो तोरा जाए के बाद तू जो है हनी कहां लिए के जाता रही? कपार में देता नहीं चला जाओ हाला कर दो अरे मैं ना सुना दे का सुनी कोई के बात ना सुन का सुनी मेरा कल जरूरी बता। हाँ। ठीक बात तू जो है हनी के छोड़ दे। काहे के छोड़ी चले जाओ लिट्टी चोखा लगा चली के ना घूमे बसन तो हमू ना घुमाई माने मेला माने घर बिगाड़ा तड़े की बनावो तड़े बनाओ तनी हैं बनाओ तनी बनाओ तड़े नु। हाँ। चला के ठीक चला बा जीवन भर तोरे करे के बजा तक जी ही। अच्छा ना धमकी दियो आज के बाद बॉम्बे लिट्टी जा लगा के खा ले। जाना हम खाई तू पास आओ कने। का टेंशन ना खाई उपास बाबू खा ले। बाबू आ सोना कैसे ना होई गांव में घर कोनो बॉम्बे के ना होई हम बाबू सोना कहतड़ी माई हमर घर बिगाड़ के रख देलक ना तो हे आज कहती है मैं जाए के कल कही लुधियाना जाए के तो भेजी हेते हमारा बस के बात नहीं खे धान काटे वाला आदमी। तनकी हमको टेम्पू कह देते तनी नीचे रख पूछा अरे बा टेम्पा टेम्पू जो ना करबे ना पैसा जसो जो न तेक बेटा ना कर चली जी मम्मी चली नमस्कार प्रणाम हम निकिरण सिंह हमने क्या आपन टीम भाई हमने के पारिवारिक वीडियो रहा लाइटे और ये वीडियो कैसा लगा लाइटे वीडियो अच्छा लगे तो लाइक शेयर कमेंट करते रहे बाय बाय।